प्रेम से बोलिए छठी मैया की जय। साथ में बोलिए छठी मैया की जय। तो देखिए गुरु बहना, एक बहुत सुंदर आप सबके कहानी सुनाओ तनी। हमारी कहानी के आप सब शुरू से अंत तक सुनम आ सुन के कमेंट बॉक्स में आप सब बताई कि हमार कहानी आप सब के सुन के कैसन लगल बाटे। तो देखी ई देवरान जेठान के कहानी हवे कि कितना देवरान के कितना कष्ट मिलल बा आ देवरान के कौने बाती में इतना उनके हर चीज हर लोग उनके घर में जानता और देवरान के केहू कुछ समझत बुझत ना बाटे। तो देखी वही के माध्यम से ई कहानी हवे। तो हमारी कहानी के आप सब शुरू से अंत तक सुनम आ सुन के जरूर आप सब कमेंट बॉक्स में जय छठी मैया लिखम और हमारे चैनल के आप सब सब्सक्राइब करब, आगे से आगे शेयर करब। हमारे चैनल के नाम है शिव गुरु कृपा। तो आप सब सब्सक्राइब करब, आगे से आगे शेयर करब, हमारे पे आप सब ध्यान बनौले रहब। तो देखिए देवरान जेठान लोग रहेला लोग। देवरान बेचारी कहल जाला कि जौन अब रहली बहुत गरीब घर के रहली, बहुत गरीब घर के रहली। जैसे वो गरीब घर के रहली धनिक घरे उनकर कैसे शादी हो गई। उन एगो साधु महात्मा रहने रोज रोज धनी के घरे रोज रोज जात रहने। लड़की के बहुत अच्छा देखत ले रहने। गरीब घर के लड़की रहली। साधु गरीब घरे जाके कहने कि बहुत उनके धन दौलत बाटे आ शादी उनके घरे कहने। लड़की के बाप कहने कि नाही शादी कैसे, उतना बढ़न आदमी बाटे, हम कैसे शादी उनके घर कर दे। हमरे तो कुछ बाटे ना, दान दहेज देवे के कुछ बाना है। कहने वो लोन के कुछ चाहिए ना, वो लोन के सुंदर लड़की चाहिए आज इसे काम काज करे वाला। कहने हमार लड़की सब कुछ में बाटी लेकिन हमरे दान दहेज ना है। देखी घर के लोग जाके साधु महात्मा हुई लड़किनी के बाप तैयार हो गए ने, जाके उनके घरे कहने हाँ चला शादी विवाह लड़की लड़का के हो गई। जब शादी हो गई कुछ दिन बीतल चल गई ने बेचारा। 2-4 दिन बीतल। सरकारी नौकरी करत रहने, अच्छा खासा अपन काम काज करत रहने। देखी जब चल गई ने बाहर, जब बाहर चल गई ने तब वो बेचारा वहाँ कुछ कहल जला मेहरारू उनकर कोनो दुख सुखापन कहत ना रहली। कितनो लोग कुछ करत रहला, ये से ना कहत रहली। गरीब घराना के रहली, यही से कुछ कहत ना रहली। अपने मर्दे से कोनो शिकायत ना करत रहली। जब आईने उनकर आईने बाहर से आईने कमा के आईने, जब सरकारी जॉब पे से आईने तो कुछ दिन बीतल। बेचारी के गर्भ से एक बहुत सुंदर पुत्री पैदा भइली, बहुत सुंदर एक लड़की पैदा भइली। कुछ दिन फिर चल गई ने बेचारा अपन सरकारी जॉब करत रहने। तो आज जात उनका लगल रहल ऐसे करत रहने। आज जब ऐसे करत रहने बेचारी जो लड़की रहली, अब लड़की भी 6-7 साल के भइली। आज जौन उनकर बड़की कहल जाला जेठान रहली, जेठान जो रहली बेचारी उनके लड़की से पैर दबात रहली, सब कुछ करत रहली। अगर लड़की कहत रहली कि बड़की मम्मी हमार हाथ दुखाए लगल, हमके नींद आता, तो लगत रहली बड़की मम्मी मारे। और उनकर लड़की देवरान रहली बेचारी, तो सब काम काज करत रहली। देख ना आ जात रह लड़की के कष्ट कि लड़की के इतना दुख होता टे। देखी सब काम काज कही के बेचारी तब वो, लेकिन अब उनके लड़की के साथे जब सांसत होखे लगल, उनका लड़की के बड़की मम्मी देवे लगली सासत। तो कहली लड़की के दौरान कहली कि देखी दीदी आप कुछ हमरे बेटी के न कहीं, अभी 6-7 साल के भइल बाटी, आप इतना हम लड़की के सांसत दुख देतनी। जौन कुछ काम काज कराए वह हमसे करा ली, पर हमरे बेटी से न कराए। कहली तू हमारे बात के जबान लड़ाइबू, गरीब खानदान के हूँ का, 2 पैसा के कौड़ी नहीं बाटे, कुछ बाटे नहीं, आ तू इतना हमरे जुबान लड़ाव तलू है कर तलू। लगे
लगली बेचारी उल्टा सीधा लगली बोले। देखी छठ मैया के त्योहार आयल बटे, व्रत आयल बा छठ मैया के। अब बेचारी कहली कि हमहू छठ व्रत तो उठौले बानी, हमहू छठ व्रत तो करेनी। आ छठ व्रत के आयल बटे जब, तब हम कैसे छठ व्रत करब। जौन बाटी हमर जेठान वाली हे छठ मैया हमके बहुत दुख देतली। जौन उनकर देखी जौन उनकर जेठान रहेली तो दौरान के जौन रहे ने आदमी बेचारा सरकारी नौकरी तो करत रहे ने, लेकिन सरकारी नौकरी जितना भी सैलरी तनख्वाह पावे ने, आ जब सैलरी तनख्वाह जब पाएंगे, जब से जितना सैलरी तनख्वाह पावे ने सब घरे भेजे ने, अपने भौजाई के अपने महतारी के सब केहू के सही जाने ने कि हमर मेहरारू के लोग मान सम्मान करत होई लोग, सब कुछ करत होई लोग। बेचारा कुछ अपने मेहरारू कहेली ना, यही से बेचारा कुछ ना जाने ने कि हमरे मेहरारू के साथे का होता टे। देखी इनकर पति देव बाहर से भेजले बाने कमा के पैसा। इनकर जेठान जौन वाली जेठान वाली 25,000 के साड़ी खरीद के ले आयल वाली। आप खरीद के ले आयल वाली, थोड़ा सा उमे सिकुड़ापन बाटे, थोड़ा सा चिकुड़ल उकुड़ल बाटे। जब चिकुड़ल उकुड़ल बा तो कहले वाली अपने दौरान से कहले वाली हाई हमार तू साड़ी प्रेस कर द। बेचारी साड़ी प्रेस करतली, आ जब साड़ी प्रेस करतली प्रेसे से थोड़ा सा साड़ी जड़ गई। आ जब साड़ी जड़ गई, साड़ी जड़ गई, ओकरे बाद से बेचारी देख गई, जेठान देख गई तो बेचारी के लगली कहली कि हमार 25,000 के साड़ी रहल तू जरा देलू, छठ मैया के व्रत में हम पहनती है करती तू हमार जरा देलू। हम बहुत खातिर नहीं तू के हमार साड़ी पहन के देख नहीं जात रहल, तोहरे बाटे ना तू गरीब खानदान के हो तो तू का कर पहनू है करू, तोहर बाप का देले बाने। लगली अन प्रकार के बेचारी के बोले। बेचारी के बहुत दुख भई, कहली हर हमरे बेटी के भी सासती करतली, हमार भी दुख देतली। छठ मैया के व्रत आयल बाटे हमके कुछ ना करतली, अपने सब करतली। हमू के दिल में खुशी बा कि हमऊ छठ मैया के व्रत करब। कहली हमऊ के खुशी बा, हमऊ छठ मैया के व्रत करो कि हमऊ व्रत करो, हमऊ के छठ मैया जरूर हमार भी दुख भलाई दूर करिए। देखी जब बेचारी नाय का कैली अपने बेटी कहली घर में से का कैली जेठान बेटी के और उनके देवरान के अपने देवरान के बेटी के निकाल देली जेठान। आ जब जेठान घर में से बाहरी निकाल देली, अब बेचारी जात जंगल में गईली, जात चल गईली जंगल के किनारे। जब जंगल में गईली तो एक झोपड़ी रहल, वही झोपड़ी के लगे टीक गईली। अपने बेटी के लेके वही जा टिक गईली, अपने बेटी के लेके जब वही जा टिक गईली, बेचारी के कुछ दूरी पे गन्ना के जंगल में वैसे अपने आप से गन्ना रहल। जब गन्ना रहल तो कहली कि का करी हमरे लगे तो पैसा कौड़ी ना बटे। आ चल छठ माई के तो व्रत आवत अटे, आ ये गन्ना ले जाई काटी बेचब तो 2 रुपया मिली तो अपने बेटी के पेट जियाम, अपने खाए में ही में छठ माई के व्रत भी उठा ले। देखी अब का कैली वो औरत घर से ते बाहरे निकल गई वाली। अब गई वाली बाजार में गन्ना उहे काट के आ ले जातली बाजार में बेचतली। आ बेचतली बैठ के कहतली गन्ना छठ मैया के मन सब के उलेला छठ मैया के व्रत में। देखी गन्ना के काम तो लगेला, गन्ना ले गई बेचे के बेचारी गन्ना तो बेचे के ले गई। वही दिन 2 रुपया के बिक्री भई, आईली 2 रुपया खैलही में दोनों जाने के आटल। कहली हे छठ मैया और व्रत हम करो, गन्ना काट के ले जाता नहीं हमार गन्ना बिकी तबे न आपके है छठी मैया आपके व्रत करब। देखी छठ मैया के नाम लेके और गन्ना बेचत रही, उनकर गन्ना के धीरे धीरे उनकर गन्ना बिक गई। अब पैसा जुटल उनके लगे, जब पैसा जुटल देखी अब छठ माई के व्रत तो 2 दिन 4 दिन के बाद आई वाला रहला। अब छठ मैया के व्रत कार्तिक के मास के महीना में तो काम छठ व्रत पड़ेला। तो देखिए अब छठ व्रत बेचारी बहुत मन ध्यान से लगा के छठ व्रत कैली। आज जब छठ व्रत कैली कहली
देखी जब अर्घ दे तली त का कहली हे छठ मैया, हमार जौन पिया हवे, हमार जौन स्वामी हवे, उनके तू बुला द, हमरे के दुख के हमरे हे छठ मैया सुन ल। हम हमार बेटी हमन के आके जंगल के किनारे बानी बसल। देखी अब ऐसे कहतली या गन्ना देखी अब बेचतली। जब गन्ना बेचतली ऐसे बेचारी 1 साल अपन दुख ते कटली। 1 साल देखी सरकारी जॉब करत रहने कुछ ना, फिर देखी दूसरा साल ऐसे कैली, वही जत करत रही सब, वही जा अपन दिन गुजारत रही वही झोपड़ी में। आ जब दूसरा साल गन्ना वही जा रोड पे जाके बेचतली छठी में, तब तक आवत ने उनकर जन पिया बाने उनकर आवत ने मारुति से। तो कह ऐसे न कहने की इतना दिन के दिन हो गई, हमरे औरत के कौनो खोज खबर ना भइल। देखी अब सरकारी माध्यम से काम करत रहने तो उनके सरकार जब छुट्टी दी तब देखी जब इन्हें देखा तने रास्ता में बैठ के हमार मेहरारू हमार बेटी वहीं बैठ के गन्ना बेचत, तुरंत मारुति में उतरने उतर के कहने तू काहे इतना कौने हालत में काहे ऐजू बालू ऐसा। कहली का बताई, आप जितना पैसा भेजेनी, आपके भौजाई आपके मातारी सब पैसा खानी सब, हमके कुछ ना सब करेला। आहा कहत सब कि घर तू गरीब खानदान के हऊ त का हमरे घर में तू रहे वाला बालू, तू नौकर चाकर के काम करे वालू, हमके आ बेटी के घर से बाहर निकाल दिल वाल। देखी कहने ठीक बाटे तू ऐसी बालू। देखी अब गईले घरे गईने पहले तो अपने भौजाई के कहने कि काहे तू हमरे मेहरारू के हमरे बेटी के घर से बाहर निकलू। कहली कि का उ गरीब खानदान के ह, का लेके आयल बा, का कैले बा। कहने हम तो इतना करतनी न, गरीब खानदान के है लेकिन सब तो कुल मान मर्यादा सबके उके तरह खेली अपन का। कहली कुछ ना, इस सब हमारे बाप के उनकर जेठान का भौजाई कहली सब ही हमार बाप के गिरवी घर रहला, सब कुछ रहला, हमार बाप पैसा देने तो छूटल है भाई, हम उधनी घर के जेठान रही गरीब घर के। अब ये कुल सुना के कहने तुरंत कि पूरा तू धन दौलत खेत बाड़ी सब तू लेके रह, हम नाई ते घर में रह। तुरंत देखी का कहने अपने मेहरारू के गुरबैना अपने बेटी के अपने मेहरारू के लेहने आ जाके सुंदर मकान लेहने आ लेके वही में अपन अपने बेटी के अपने मेहरारू के साथे जहाँ नौकरी करते रहने वही जू रहे लगने। आ जब रहे लगने अब छठ माई के देखी बेचारी गन्ना बेचते अपन छठ माई के तो व्रत करत रही। या छठ माई के जब भी व्रत करत रही कहत रही हे छठ माई हमार जौन स्वामी बाने हमरे तरह आ जा। देखी अब उहे छठ माई के व्रत इतना धूमधाम से उ छठ माई के व्रत करत रही तो देखी उ ना आवत रही, नदी में ना जात रही अर्घ देवे, उ घर ही में देत रही, काहे से उनके पास सब राज रह। यही से तो छठी माई इनके वाली सुनने देखी अब उहे छठ माई के व्रत करतली, घमंड से ना करतली सुखी से। तो देखी अब उहे छठ माई सुनले वाली तुमकर स्वीकार कैले वाली अब अपने पति देव के साथ बहुत अच्छा से छठ माई के व्रत करतली, खुशी से हर चीज मिल गई बाटे। तो देखी छठ माई जैसे उनके स्वामी के पलटौने वैसे सब के दुनिया में स्वामी के पलटा पिया के सब के अपन मेहरारू मर्द मिलजुल के रहे। तो जय छठी मैया की जय। 2 दिन के भूखल बानी छठी के बरतवा की हे छठी मैया हो। 2 दिन के भूखल बानी छठी के बरतवा की हे छठी मैया हो। हमरो जो सुन में कि हमरो बिनितिया हो, होइते सुबेरवा देती अललिया देखाई, होते सुबेरवा सूरज दे अललिया देखावती। 2 दिन के भूखल बाली रौरे ज्योतियावा, तो रौरे ज्योतियावा छठी माई 2 दिन
दिन के भूखल बाली अरौरे जो उगती जो 5 बजे भोरावा हमरो जो स्वीकार अरौर जो करती अरौर से करतनी हम हूँ रजिया अरौर से हम हूँ जो करी जो रजिया दिलवा के बतिया जो रौरे जो सुना में हे छठी मैया रौरे से हाथावा जोड़ी के जो बैठेनी घटवा पे हम हूँ हे छठी मैया हाथवा जो जोड़ी के बैठेनी घटवा करे नी होरावा हमरो रजिया जो रौरे जो सुना में हमरे रजिया जो रौरे जो सुना में सुनी के जो आखिया जो हमर जो फेरा में हमरो जोरिया छठी मई आखिया जो फेरा में दिलवा के बतिया जो रौरे जो सुना में 2 दिन के भूखल बनी छठी के बरतावा 2 दिन के भूखल बनी छठी के बरतावा रौरे से करेनी हम हूँ रजिया रौरे से करेनी हम हूँ रजिया हमरो रजिया छठी माई रौरे जो सुना में हमरो रजिया छठी माई रौरे जो सुना में रौरे जो सुना में रौरे जो सुना में। जय छठी मैया की जय।